जय जोहार संगवारी हो, आप सब कुछ ला बहुत बहुत स्वागत है मोर आज के नए ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी ये सुबह के बज गए हैं 7। मैं अभी चाय वाय पी के रेडी हो गया हूँ। आए तभी मैं डब्बा बल धर के जहाँ भी पानी लाए। तो संगवारी हो, हमार गाँव इतना ज़्यादा पानी की दिक्कत कि हमन लोग 1 किलोमीटर दूरिहा, 1-1.5 किलोमीटर दूरिहा पानी लाए लगथे साइकिल में। साइकिल में डब्बा जोर के लेगथन, ओकर बाद साइकिल में ना पानी है, डब्बा में जोर के पानी लाथन। इतना ज़्यादा हमार गाँव दिक्कत संगवारी। तो संगवारी हो, बने रहा हमार ब्लॉग में, आप मन ला देखाथन कि हम कैसे टाइप के पानी लाथन तेला। तो बने रहा, आप मन ला देखा। मोरे दे हीरो होंडा रेडी है, तो फिर चलथन फिर। तो देख सकत हे, तो हमार गाँव के छोटे छोटे लइका मन लेगत हे। देख सकत संगवारी हो, नान नान टूरा दे भरे आथे बेचारा मन, किसे करी तंगई में पानी के। आइए मन देखे नंदिया, नंदिया छोड़ के एती एमेर नहाए आथे। एक तो पानी के दे दिक्कत है तेमा दे। सब जतका भी हमार आदमी तेमन पूरा इसमें साइकिल में धर धर के लेगथे। अरे नंदिया नहीं जा सकत, नहीं पर ओतका बार साइकिल धर के नहीं जाते त ना गा। अतका बार जांगर धरे, आजकल लइका मन ह नंदिया में जो बड़ बना होते मेरे मर। निपोर नंदिया मजा नहीं आए। देख सकत संगवारी हो, मने दे एक तो पानी के दिक्कत है तेमा, ई मेर आयक नहाथे दे। सब झने पारा पूरा जितना भी महिला तेमन पूरा ईच में आयक नहाथे। सुबह कन तको, शाम के तको। मोर चार ठो डब्बा माढ़े, फटाक से भरथों, ओकर बाद चल हमें नहाए। अरे अभी, ये दे। अभी और डब्बा लगा, फटाक चार ही लाए, चारों उठा लेता हूँ। इसे कम कम निकलथे ना। अभी तो ओत्ते निकलत हे। अभी तो ओत्ते निकलत नहीं, रुक रुक के निकलत हे। ए, मोर डब्बा भर के तीन ठी, चार ठी। अब साइकिल ला चल हमें ढक्कन लगा देथों। मैं डब्बा उब्बा जोड़थों अपन, ओकर बाद चलथों घर में। आप देख सकत हो, गाँव पूरा बाहर में हे दे, एदी तरिया पार में, ये हमार गाँव तरिया हरे। इही में ल भर के लेथन, सब आथे हमार गाँव के मन, सुबह ल आथे, लेकिन मैं थोड़ा टाइम आए हूँ, 8 बज गए सुबह के। और वो मैं पानी लेके आ गया, देख सकत हो पूरा पसीना पसीना हो गया एक एक के लाट ले। तो संगवारी हो, हमार गाँव इतना पानी के हाहाकार हो गया कि झन पूछो। अउ हमार गाँव के आदमी मन ला कोई ध्यान नहीं दे संगवारी हो, अपन काम बनता जनता वाला काम चलाती है। अब अपन अपन का बोर वोर होवय सुविधा हो गई, का मतलब बाकी से हमार बाकी नागरिक मन ह भोगत हे, टंकी लाथे ते मन, हमार एती पूरा आरा पड़ोस टंकी बंद हो गए हे। तो संगवारी हो, इसने मोर भाटाटोर गाँव हरे, एकदम सुघर अकन। तो संगवारी हो, फिर मिलबो अगले वीडियो में। तो जय जोहार संगवारी हो।